ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म माओवादी मन कोति ले करे गे बम विस्फोट म एसटीएफ के दू जवान के मौत, चार जवान घायल। मुख्यमंत्री ह जवान मन के मौत म जतइन दुख। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ले भेंट के बाद प्रदेश के पटवारी मन ह अपन हड़ताल खत्म कर दीन। अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नई दिल्ली म केंद्रीय गृह मंत्री अउ केंद्रीय सड़क परिवहन मंत्री ले करिन भेंट। सड़क परियोजना म आदिवासी क्षेत्र के संग अयोध्या तक सोझे कनेक्टिविटी बढ़ाए म होइस गोठबात। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म तर्रेम क्षेत्र के मंडी मरका के जंगल म माओवादी मन कोति ले करे गे बम विस्फोट म एसटीएफ के दू जवान शहीद होगे। उहें, ये घटना म चार झिन जवान घायल होगे हें, जउन ला बने इलाज बर हेलीकॉप्टर ले रईपुर लाए गे हे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बतइन कि CRPF, cobra battalion, CAF, DRG अउ एसटीएफ के जवान सर्च ऑपरेशन ले लहुटत रिहीन। इही बेरा माओवादी मन ह पाइप बम म विस्फोट कर दीन, जेखर चपेट म आए ले एसटीएफ के प्रधान आरक्षक भरतलाल साहू अउ आरक्षक सतेर सिंह के मौत होगे। बीजापुर के पुलिस लाइन म आज जवान मन ल श्रद्धांजलि दे गीस। ये बेरा म बस्तर सांसद महेश कश्यप, चित्रकोट विधायक विनायक गोयल, बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी, कलेक्टर विजय दयाराम के, पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा समेत पुलिस विभाग के अधिकारी अउ जवान मौजूद रिहीन। श्रद्धांजलि दे के बाद जवान मन के पार्थिव शरीर ल उखर गृहग्राम बर रवाना करे गीस। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जवान मन के शहादत म दुख जतात मौत होए जवान के परिवार मन बर संवेदना जतइन। मुख्यमंत्री ह किहीन कि माओवाद के खात्मा बर राज्य सरकार कोति ले चलाए जात अभियान ले माओवादी डर्राए हें अउ अइसन हरकत ल अंजाम देवत हें। ओमन किहीन कि जवान मन के शहादत बेकार नइ जाए। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ले भेंट के बाद प्रदेश के पटवारी मन ह अपन हड़ताल खत्म कर दे हें। श्री वर्मा ह पटवारी मन ल उखर मांग ऊपर विचार करे के भरोसा देवाइन। खबर के मुताबिक, आज राजस्व मंत्री ह पटवारी संघ के नेता मन ले भेंट करे बर बलाए रिहीन। करीबन 40 मिनट चले बैठका के बाद पटवारी मन ह अपन मांग राजस्व मंत्री के आगू राखिन। बताए जात हे कि ये दौरान पटवारी मन के 34 ठिन मांग म गोठबात होइस। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले नई दिल्ली म भेंट करिन। ये दौरान मुख्यमंत्री ह केंद्रीय मंत्री ले छत्तीसगढ़ के विकास बर बनाए गे छत्तीसगढ़ विजन 2047 म गोठबात करिन हे। मुख्यमंत्री ह केंद्रीय गृह मंत्री ल बतइन कि राज्य सरकार ह माओवादी मन के गतिविधि रोके अउ उंखर नेटवर्क ल खत्म करे बर कड़ा कदम उठाए हे। एखर संगे संग नक्सल ऑपरेशन अउ माओवाद प्रभावित क्षेत्र म विकास काम के संबंध म जानकारी दीन। भेंट के बेरा गृह मंत्री ह छत्तीसगढ़ सरकार के करे जात प्रयास के प्रशंसा करिन। मुख्यमंत्री ह दिल्ली दौरा के बेरा केंद्रीय सड़क अउ परिवहन मंत्री नितिन गडकरी ले घलो भेंट करके प्रदेश म सड़क परियोजना ल आदिवासी क्षेत्र के संग अयोध्या तक सोझे कनेक्टिविटी बढ़ाए म गोठबात करिन हे। ये दौरान मुख्यमंत्री ह रायगढ़, धरमजयगढ़, मैनपाट, अंबिकापुर, उत्तर प्रदेश सीमा तक 282 किलोमीटर तक राष्ट्रीय राजमार्ग घोषित करे के मांग करिन। उहें, कवर्धा, राजनांदगांव, भानुप्रतापपुर, अंतागढ़, नारायणपुर, गीदम, दंतेवाड़ा, सुकमा रद्दा ल घलो राष्ट्रीय राजमार्ग घोषित करे के आग्रह करिन हे। केंद्रीय मंत्री ह छत्तीसगढ़ म सड़क बुनियादी ढांचा ल मजबूत करे बर कतकोन प्रस्ताव म जल्दीच पहल करे के भरोसा देवाइन। एखर बाद मुख्यमंत्री ह लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ले भेंट करिन अउ लोकसभा अध्यक्ष ल राज्य म चलत विकास काम के संबंध म जानकारी दीन। नीट यूजी परीक्षा म होए गड़बड़ी ल लेके आज उच्चतम न्यायालय म सुनवाई होइस। कोर्ट ह एनटीए ल निर्देश दे हे कि छात्र मन के नंबर वेबसाइट म अपलोड करे जाए, फेर नंबर ल अपलोड करत बेरा अभ्यर्थी के पहिचान ल गुप्त रखे जाए। कोर्ट ह केहे हे कि नतीजा शहर अउ केंद्र के हिसाब ले अलग-अलग घोषित होना चाही। एकर संगे संग कोर्ट ह मामला के सुनवाई बर नवा तारीख तय करे हे, जेखर मुताबिक अब नीट के परीक्षा म पेपर लीक अउ गड़बड़ी के आरोप लगइया याचिका म 22 जुलाई के आगू के सुनवाई होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के गेवरा अउ कुसमुंडा खदान दुनिया के पांच सबले बड़े कोयला खदान म दूसर अउ चौथा स्थान म हवय। ये खदान कोल इंडिया के सहायक कंपनी एसईसीएल कोति ले चलाए जाथे। ये जानकारी कोयला मंत्रालय ह दे हे। गेवरा अउ कुसमुंडा खदान एक संघरा मिलके बछर भर म 100 मिलियन टन ले जादा कोयला के उत्पादन करथे, जोन भारत के कुल कोयला उत्पादन के करीबन 10 प्रतिशत हे। गेवरा ओपन कास्ट खदान के परिचालन बछर 1981 म शुरू होए रिहिस, जेकर वार्षिक उत्पादन क्षमता 70 मिलियन टन हे। गेवरा ओपन कास्ट खदान ह पाछू वित्तीय बछर म 59 मिलियन टन कोयला के उत्पादन करे रिहिस। एमा अवइया दशक भर देश के ऊर्जा जरूरत ला पूरा करे बर भरपूर कोयला भंडार हे। उहें, कुसमुंडा खदान ह पाछू बछर 50 मिलियन टन ले जादा कोयला के उत्पादन करिस हे। कोरबा जिला म एक पहाड़ी कोरवा अउ एक आने किशोरी के मौत के मामला म खंड चिकित्सा अधिकारी अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के टीम ह जांच प्रतिवेदन सीएमएचओ ला दीन। सीएमएचओ डॉक्टर एसएन केसरी ह बताइन कि पोस्टमार्टम रिपोर्ट के मुताबिक दुनों नोनी मन के मौत बुखार अउ पीलिया के सेती होए हे। उहें, स्वास्थ्य विभाग के जांच प्रतिवेदन के मुताबिक क्षेत्र म हालात सामान्य होवत हे। शिविर लगा के गांव के लोगन के स्वास्थ्य जांच करे जात हे। ओमन जिला के सबो मितानिन अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन ल निर्देश दिन कि ओमन अपन-अपन क्षेत्र के दौरा करके बुखार, दस्त, पीलिया के मरीज मिले म प्राथमिक उपचार के बाद सेक्टर चिकित्सक, बीएमओ अउ जिला कार्यालय ल सूचना देवंय। श्री रामलला दर्शन योजना म सरगुजा संभाग के 850 श्रद्धालु काली विशेष ट्रेन ले अयोध्या बर रवाना होइन। ये ट्रेन ल सांसद चिंतामणि महाराज, विधायक राजेश अग्रवाल अउ प्रबोध मिंज ह हरियर झंडी देखा के रवाना करिन। ये विशेष ट्रेन म सरगुजा संभाग के छह जिला जशपुर, सूरजपुर, कोरिया, बलरामपुर, सरगुजा, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर जिला के श्रद्धालु शामिल हें। खबर के मुताबिक श्री रामलला दर्शन योजना म श्रद्धालु मन ला पूरा पैकेज मिलही, जेमा छत्तीसगढ़ ले अयोध्या जाए, उहां रुके अउ मंदिर दर्शन के व्यवस्था रही। ये ट्रेन म सुरक्षाकर्मी अउ चिकित्सा के दल मौजूद रही। भारतीय रेलवे ह ट्रेन म साफ सफाई के कड़ाई ले पालन करे के निर्देश दीन। रेलवे ह सबो पेंट्रीकार प्रबंधक मन ला चेतावनी जारी करत सबो एक्सप्रेस, सुपरफास्ट ट्रेन म बने साफ सफाई राखे बर किहिन हे। एमा रईपुर स्टेशन म क्लीन ट्रेन स्टेशन अउ मंडल ले चलइया सबो एक्सप्रेस ट्रेन म ऑनलाइन होल्डिंग, हाउसकीपिंग स्टाफ जइसन व्यवस्था देवाय गे हे। एकर संगे संग लंबी दूरी के ट्रेन म यात्रा के बेरा पेंट्रीकार ले निकलइया कूड़ा के निस्तारण बर आने-आने जगह म गार्बेज कलेक्शन पॉइंट घलो बनाए गे हे। एखर ले ट्रेन अउ रेल परिसर म साफ सफाई बने रही। अउ अब थोरकुन समाचार सार म। न्यायमूर्ति नोंगमेईकापम कोटीश्वर सिंह अउ न्यायमूर्ति आर महादेवन ह आज सर्वोच्च न्यायालय के न्यायाधीश के रूप म शपथ लीन। भारत के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति डी वाई चंद्रचूड़ ह दुनों जज ला शपथ देवाइन। वित्त मंत्री ओपी चौधरी काली रईपुर म विद्या भारती अखिल भारतीय शिक्षा संस्थान ले जुड़े सरस्वती शिक्षा संस्थान म राखे गे कार्यक्रम म शामिल होइन अउ संस्कृति बोधमाला पुस्तक के विमोचन करिन। पाछू 10 जून के बलौदाबाजार के कलेक्ट्रेट परिसर अउ पुलिस अधीक्षक कार्यालय म होए आगजनी अउ तोड़फोड़ के मामला के आरोपी शिक्षक मोहन बंजारे ला तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे गे हे। अउ रईपुर रेल मंडल के सिरसा अंडरब्रिज के मरम्मत काम बर 20 जुलाई के बिहिनिया 9 बजे ले 22 जुलाई के संझा 6 बजे तक अंडरब्रिज ला अस्थायी रूप ले बंद करे जाही। अउ अब आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर जिला म माओवादी मन कोति ले करे गे बम विस्फोट म एसटीएफ के दू जवान के मौत, चार जवान घायल। मुख्यमंत्री ह जवान मन के मौत म जतइन दुख। राजस्व मंत्री टंकाराम वर्मा ले भेंट के बाद प्रदेश के पटवारी मन ह अपन हड़ताल खत्म कर दीन। अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नई दिल्ली म केंद्रीय गृह मंत्री अउ केंद्रीय सड़क परिवहन मंत्री ले करिन भेंट। सड़क परियोजना म आदिवासी क्षेत्र के संग अयोध्या तक सोझे कनेक्टिविटी बढ़ाए म होइस गोठबात। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।